जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया हो। हमन भी बढ़िया हन संगवारी हो। अभी मैं आ रही हूँ छत, काबर कि ना मोर पति देव कपड़ा सुखा गे होही, धूप में ज़्यादा टाइम तक ले रहित रहना हे कि लेगे बर आ रहे संगवारी हो, तो सुखा गे हे शायद, देख लेथव। एकरे बर के आ रहे हो, ले जात हो करके, काबर कि शाम के फिर भूल जात हो मैं शाम के छत आए बर अब, है ना, ओकर वजह से ले जात हो के आए हो। कपड़ा निकल गे। देख सकत हो संगवारी हो, घाम ला एकदम चरचरात ले हवय एदे। पेड़ तो पूरा झर गे, देख सकत हो पेड़ पूरा एदे ढारा ढारा दिखत होही, पत्ता के निशानी नहीं हे। मोला ऐसे करव फिर पूरा पत्ता दिखे आप मन ला, है नहीं? पूरा झड़ गे हे। मोर ऐसे करत देरी बस रहा है, धूप नहीं आत रहिस हे, जब पत्ता रहिस ना अच्छा से तो धूप नहीं आत रहिस संगवारी हो। अब देखत हो एदे चरचरात ले धूप आथे कतना, है नहीं? और तो मैं ओकरे वजह से कपड़ा ले जात हो, ज़्यादा धूप में रही तो रनाया असन होथे कि ना। आए हो संगवारी हो, ओकर कपड़ा सुखा गे, ओदे ओला लेके मैं नीचे जाहूँ। और सबके कपड़ा एदे सुखाथे, लगभग यहू मन सुखाने वाला होही, थोड़ा थोड़ा बचे। एला तनु अभी डालिस हे, गीला होही एदे। हमर कपड़ा सुखा गे हवय, मतलब कि मोर पति देव के हा, त मोर तो नीचे में सुखा जाथे, मैं नीचे में डाल देथव। मोर पति देव ला लेगे बर आए रहे संगवारी हो एदे, त आप मन ला दिखा दे सकथव एदे धूप ला, मोर फेस में खुदे आत हे धूप, कतना एदे चिकचिकात दिखत होही। मोला धूप लगे ल धरलिस एकदम से, है न संगवारी हो, दिखत ना आप मन ला धूप ह कि नहीं? दिखत होही, एकदम चरचरात ले धूप हे। त अइसन धूप म देख ताक के निकलहू संगवारी हो, है ना? तो का बोलथे, बस यही कहना रहिस हे, अउ कछु नहीं। अउ फिर अभी तो पूरा एकदम, मतलब, एकर से भी ज़्यादा गर्मी बचे संगवारी हो, अभी पूरा गर्मी ला झेलना हे। अभी पूरा का नवपंचक वगैरह कुछ कुछ लगथे ना, ये सब बचे हे, वो मन म अउ ज़्यादा चरचरात ले घाम रहिथे। तो सब झन संगवारी हो, कहीं जाहू आहू तो देख के आहू जाहू संगवारी हो, काम करइया मन, जे मन मोर सब्सक्राइबर होहू, भाई बहिनी मन, ओमन से बोलथव मैं हा कि गर्मी म बच के रहू, धूप म ज़्यादा, मतलब, देख के निकलहू। मैं खुद आए हूँ तो सब झन ला बतावत हूँ संगवारी हो, मैं खुद घाम म आए हूँ, आप मन ला बताए हूँ, देखा। तो है ना संगवारी, बस इतना कहना रहिस हे, देख के रहू हो धूप में, अपन तबीयत वबीयत सब ला बचा के रखू, है ना। तो चला संगवारी हो, अब जाबो नीचे, ले लेथव मोर पति देव के कपड़ा ला निकाल के ला हव ला, ए दे। अब चलो नीचे। चलो, एकदम धूप हे कतरा। रात ले माथा घूम जाही घाम में दादा रे। अलकरहा घाम करत गा। आंगन म आहे त ठीक लगिस हे दे। ये अपन आंगन हे यार, ये दे, देख सकथो। ये संगवारी और कूलर हो गे हे रेडी, बेचारा पूरा दिन रात हमन ला हवा दे बर गर्मी में, है ना। त का संगवारी हो, एदे छइहा म आए त मोर जी हाजी लगिस, एकदम गर्मी गर्मी लाग गे रिहिस ऊपर म। त इसने छाँव छाँव देख के रहू, ज़्यादा धूप म झन निकलहू संगवारी हो, है ना। सबसे मतलब सब झन ला बोलत हव, मोर सब्बो भाई बहिनी मन ला, दीदी भैया सब झन ला बोलत हव, जतना झन मोर सब्सक्राइबर हव, मोर फैमिली मेंबर हव, सब ला बोलत हव मैं हा। धूप ले बचहू संगवारी हो, धूप के काम होही फिर भी संभल के करहू, छाँव में रहे के मौका भी मिलथे सबला, तो जतना ज़्यादा हो सके छाँव में रहो, है ना संगवारी हो। काबर कि मैं भी जानत हव, मोर पति देव खुद भी जाथे, वहू मैं कहिथव देख के जाबे, घाम म देख के रहिबे, ऐसे करके संगवारी हो। तो आप सब झन ला भी बोलत हव, हमर बाहर के दरवाजा हरे, जो हमन ऐसे बाहर निकल के, मतलब, रास्ता साइड जाथन, वो हरे संगवारी हो, दिखत होही ते। चलो तो फिर संगवारी हो, शाम कन मिलबो, है ना, बने रहू मोर ब्लॉग में कंटिन्यू। और सब कोई अपन अपन ख्याल रखू। अभी हो गए हे शाम संगवारी हो, और अभी नल लगभग अभी खुलिस हे, जस्ट हे दे 6, 7, 8 होत हे, अभी खुलिस होही, टंकी हमर भरावत हे। और अभी मैं बनाहूँ चाय, और मैं अपन खाना पीना बनाए पूरा तैयारी कर रहा संगवारी हो, देख सकत हव दे पूरा चावल धो धा के बनथे। चावल ला मैं धो के रख देथों, काबर भींगथे ना त अच्छा बनथे, मस्त एक आध घंटा तक धो के वैसे रख दे, फिर मस्त भींगे रहिथे, अच्छा बनथे चावल, अच्छा भी लगथे। ओकरे वजह से मैं धो के रख देथों संगवारी हो। बनाओ तो अभी नहीं बनाथों, बाद में, काबर कि ठंडा हो जाथे, मोर पति देव लेट से आथे त। तो सब्जी पहली बना देथों, चाय पीथों जी, चाय पीथों आके। पहली तो पानी भरथों मैं ह, पानी भरे के बाद ही दिया बत्ती जो भी है सब करे के बाद बनाथों मैं चाय, चाय पिए के बाद बना चालू करथों खाना, है ना संगवारी हो। छत आज मैं नहीं गे हूँ, तो मैं मोर घर में मैं वीडियो बनात हूँ छोटे से संगवारी हो। अरे मोर खाना पीना बने के तैयारी, आज भी भाजी बनात हूँ, हल्का सा नीचे से दिखत हे, दिखत हे। रोटी बर ए दे मोर चाय ला ढारे हूँ, जस्ट ये दे चाय के संग खाऊँ बिस्कुट, ये दे। अउ भाजी बर ना मैं ह लहसुन अउ मिर्ची के फोरन पूरा तैयार करके रखे हूँ। ये तो मोर चावल धोआ गे हवे, ये दे। अउ जब भात बनही, मतलब सब्जी बन लेही, तेकर बाद भात ला बनाहूँ। अभी मैं ह चाय के संग म बिस्कुट के मजा लूहूँ। ये दे, देखा संगवारी हो, ये दे, देखो मैं सब्जी दिखात हूँ आप मन ला। ये देखो मोर सब्जी, चनौरी भाजी, खुशबू तो मस्त आवत हे, एक नंबर। सब्जी के तो खाए के बाद पता चलही, बने बनाए के बाद खुशबू बढ़िया आथे, वो दिन से थोड़ा अलग ही आवत हे, बहुत अच्छा लगी, ऐसे लगत हे। ये देखो संगवारी हो मोर सब्जी। चलो तो भैया चाय के बिस्किट के साथ मजा लूँ। अभी तो चलो संगवारी हो, अभी मैं चाय वाय पीहूँ। अभी मोर खाना बनत हे दे। मैं दे टोक दें फिर से सब्जी ला जल्दी से बोल करके। दे संगवारी हो, पानी वानी भरे, तेकर बाद ये ला अंडा चढ़ा रहे हूँ। भाजी तो जल्दी बन जाथे, है नहीं, थोड़ा सा चुरत बस देरी रहिथे। संगवारी हो, मोर खाना पीना बन के हो गे तैयार। देख सकत हव दे, भात ला पसार रहे हूँ, सब्जी भी कंप्लीट हो गई मोर बन के। तब मैं का कर दूँगी, बैठे बैठे मोर पति देव के इंतजार करहूँ संगवारी हो, तो ओकर इंतजार करत करत मैं ह करहूँ ब्लाउज मा काज बटन। देख सकत हव, ये दे ब्लाउज, तेमा हुक अउ आई बना, हुक लगाहूँ अउ आई बनाना है संगवारी हो। ये ह हुक वाले, तो यही ला करहूँ मोर पति देव के इंतजार करत करत संगवारी हो। बाकी तो मोर खाना बन गया है। हाँ, और का? तो संगवारी हो, आप मन का का सब्जी भाजी बना हो, बताहू मोला कमेंट करके। और मैं तो चनौरी भाजी बना हूँ, मतलब दिखाई हूँ संगवारी हो कि मैं का सब्जी बना हूँ ना, है ना जी। अब मैं ह मोर पति देव ला बोला तो मेरा तेरे बैठे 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 काज बटन करहूँ संगवारी हो, है ना जी। तो का बोलथे, फिर बने रहो तो फिर मोर ब्लॉग को आगे मैं तो फिर वही आज दिन के देखो, वीडियो बनाने का भी आज संगवारी मन से बात करके का कर, हर वो दिन की कर रहे हो, चाहे बनाऊँ तो फिर आप मन ला दिखाहूँ जरूर। और अभी चलो संगवारी हो, मैं ह अपन ह चाय मन ला लेके खड़े हो, तैयार, मतलब बैठूँ, खड़े अभी हो, वीडियो बना सको मेरे अपन धागा, सुई, कैंची वैंची सब, ब्लाउज ला आप मन ला मेरे दिखाही हो संगवारी हो। तो मैं ऐसे ही करता हूँ, ब्लाउज ला सिल लेता हूँ, है खाना पीना बन के, तेकर बाद सीधा काज बटन एला कर देता हूँ संगवारी हो। काबर के खाली बैठूँ तेकर ले अच्छा इला कर देता हूँ, काबर कि फिर ग्राहक मन भी लेगे ला जाथे। और मैं सिलाई में मैं जितना नंबर रहिथे ओकर मैसेज छोड़ देता हूँ, नहीं तो फिर कोई मन बार बार आके अपन चेक करत रहिथे। और कोई ला फोन लगाना रहिथे तो मेरे मोर जो पोस्टर टंगे ओला देख के मोला फोन कॉल करके पूछ लेथे संगवारी हो, ब्लाउज सिला दे का करके। फिर नाम बताथे, नाम अब दे देथे, कोई भी दे देथे तो कोई दूसरा के लगथे, मैं दूसरा दे दूँगी। नाम ला पूछथों, नाम ला लिख के रखथों मैं अपन डायरी में, वीडियो कर मन के सब चीज़ ला। तो सिल देथों, फिर मैं मैसेज वगैरह, ए आंटी की तो मतलब ये ज़्यादा दिन नहीं है, तो ये कर लगता है, आई हुक लगाहूँ, तो बाद फिर घर में मैसेज डालहूँ, मैं बोले कि सिलाई मैसेज कर देंगे करके, तो भी संगवारी वही खाने का पूरा हो गया। फिर कल संडे भी मतलब खाली नहीं रहा, फिर खाली रहता, मतलब रहिथे, त महूँ छुट्टी मार लेथों संगवारी हो, दूसरा दिन से काम कर लेथों, मतलब सिलाई उलाई ला। और संडे के दिन मैं भी